तो नमस्कार मेरे भाइयों और बहनों, बाहर खड़ी साइकिल की चैनो, टूट जाए तो गले में पहनो। मैं कोई नेता नहीं हूँ, नेता तो सुभाष चंद्र बोस थे। मैं तो हूँ सा आपरो एमडी सिंह। राम राम सा, खम्मा घणी, नाम मारो एमडी सिंह है और लेन आयो हूँ प्यार जिंदगी के कॉमेडी रो भाग 7। तो देखता रहीजो और सुणता रहीजो, मजा लेता रहीजो, आनंद लेता रहीजो। जाड़ो रात ने लिया करो दारू री बोतल राते ने खींचिया राते, बड़ो बड़ो आनंद लेता रहीजो, नशो आ जावेला कॉमेडी में, आप देखता रहीजो। मोहल्ले के लड़कों में बहस छिड़ गई, रामलाल की पिंकी अब बड़ी हो गई। आंखों में चश्मा, चलने को गाड़ी, एकदम स्टाइल और ऊपर से घर वालों ने दे दिया मोबाइल। अब पिंकी ना तो किसी से कुछ मांगती है और ना ही किसी को कुछ लाने को कहती है। अब पिंकी पूरे दिन फोन पर ही लगी रहती है। घर वाले सोच रहे हैं कि पिंकी को मोबाइल संभाल रहा है, बट सबको ये नहीं पता है कि पिंकी के मोबाइल में बैलेंस कौन डलवा रहा है। 16वें साल में सब कुछ भूल गई, साथ में रखी एक पर्स और पर्स में मेकअप और मेकअप के कपड़े। जिधर भी जाए साथ में एक दोस्तों का संग, और अगर मंदिर में चली जाए तो पंडे का ध्यान भंग। एक दिन पिंकी ने सारे बंधन ढीले कर दिए और इस मोबाइल के सहारे अपने हाथ खुद ही पीले कर दिए। इसलिए अगर बचाना चाहते हो अपने देश को दिल्ली गैंग रेप जैसे बड़े हालातों से, तो अपने भविष्य के अक्षर अपने ही हाथों काले मत करो। तो अपने बच्चों को संस्कार दो और उनको मोबाइल के हवाले मत करो। एक बार कांई हुयो सा कि मैं एक चौराहे माथे रुक्यो, मारवाड़ चौराहे माथे, अपना सोस्ती गेट चौराहे माथे। जिमी रुक्यो उनके मारे हेलमेट फेरियोड़ो, पुलिस वालो नेड़ो आयो कोनी। अपने था एक पंचायती लेवण वाला आदमी होया करे, आयो नेड़ो नी दो पंचायती लेवण ने। मारे कांई माथा में थोड़ी खाज हाली जक मैं हेलमेट ऊपर खाज कुचर ली। तो भाई साहब के, भाई साहब थाने कांई हुयो? मैं के सा माथा में खाज हाली, खाज कुचरी और तो कांई। माथा में भाई साहब खाज हाले तो खाज हाले की उतारन कुचरो नी हेलमेट, तो माथा में खाज थाने असर करी। मैं बिन भाई साहब ने एक ही बात पूछी, मैं डपोल थारे पैंट में खाज हाले, तू चलती रोड माथे पैंट खोलन खाज कुचरे कांई, पहले बता मने। मैं सा एक मारवाड़ी आदमी हूँ, कटे जाऊँ, कोई खबर बर वे तो अपन सीधे मारवाड़ी आदमी घर लेन पूग जाया करे। तो कांई एक मारवाड़ी घर में खबर लेन पूगो, मारवाड़ी बहुत बड़ो आदमी हो, लुगाई बठी लेन आएगो, बड़ी कोई स्टैंडर्ड लुगाई, जको पूरे दिन घर में रहन धोळो पड़ना हमजे, बिल्कुल बाहर नी निकले तावड़ा महीने, गेट खोलनो तो कोई मेहमान आ जावे हमजे ही कोनी। बिना कांई कोई धणी रो एक्सीडेंट होगो, मैं घर गयो खबर लेन, आंटी जी बारू जी तो आडो बजाई दियो, मैं आडो खोलियो, मैं क्यो कांई हुयो सा? के मैं क्यो कि हुयो कांई कोनी, थाणे धणी रो एक्सीडेंट होगो, ऊपरूं गाड़ी निकल गई, थाणे धणी पापड़ बण गयो है। तो इतनी बात में बिन रिप्लाई हुणजो कि बाहरली लुगाई उन टाइम ही आडो नी खोलियो के पापड़ बण गयो है तो के नीचो ही हिरकाए दो, आडो खोलणा रो कटे अड़ावे, इरमाइन के। देखो, आज रे बच्चा तो है नी, परीक्षा रे मायने कांई होया करे, पूरो पूरो पेज भरिया करे। I mean, page रे मायने एक एक लाइन लिखे, एक एक हमजान के टीचर ने अगर थोड़ी देर भी उत्तर लगे लारे रह जावे नी तो नीचे लिख देवे सा, इस प्रश्न का उत्तर पिछले पेज पर और लिखा हुआ है, नंबर कम पड़े तो वहां दे देना। म्हाणे जेड़ा हा टाबर बिल्कुल छाती खुली करन कॉपी पूरी खाली छोड़न आवता और कॉपी सब लास्ट वाला पेज में तो लिखता कि थारा बाप री औकात है पास करन बताई दे। एवा कांई साहब मैं परीक्षा देवतो। तो परीक्षा देवतो ने मारे धगला टाबर ने, मतलब टाबर नी हो साहब, बहुत, मारे टाबर ही कहता, हाइट में छोटो हो लेकिन दिमाग बहुत बड़ो हो बिन आदमी रो। तो मैं बिन धगला ने पूछ्यो, मैं के भाई साहब यार कीं बताओ कि नी, वो कने अगलो खातो धड़ाधड़, धड़ाधड़ कॉपी में चेप रियो, अपन कीं आवे कोनी, अपन कीं कोनी चेपो, कॉपी भले चेपो थूकूं, अपन बिन सिवाय कीं कोनी चेपणो आवे। वो धड़ाधड़, धड़ाधड़ पेन ऊं चेपतो जा रियो, आधो हुयो, पौन घंटो हुयो, घंटो भर हुयो। मैं के लिखण दो, पछे मैं होळे बिन पूछ्यो, मैं के भाई साहब बताओ न कांई लिख रिया हो? हाँ, कटे मने कीं आवे कोनी, मने कीं कोनी, मैं तो खुद ही खाली बैठो हूँ। अरे मैं क्यो खाली बैठो है, ठाला बुला जण 1 घंटो वो धबाधब चेपियो हो, के थारे भुआ रो कन्यादान लिखे है कांई? एक मारवाड़ी लुगाई वे, जब थोड़ी बहुत कठी पढ़न आ जावे, जब पढ़न आवे जण कांई है कि धणी ने कहे कि आज यूं करो, आपणे के मैकडोनाल्ड हालो नी। धणी के मैकडोनाल्ड ठाली बोली, तू कठे हीकी है मैकडोनाल्ड? धणी कहे कि यूं कर स्पेलिंग बता देना, आपां मैकडोनाल्ड हाल जावां। लुगाई के ओ केड़ो धणी मिलियो, स्पेलिंग तो मने आवे कोनी, कांई करां। जण के थे मारू परणीजे, जण के स्पेलिंग बतान परणीजे कांई? जण मारी स्पेलिंग कीकर बतावता उन टाइम? के वा कीं कोनी, के यूं करो, आपणे KFC हाल जाओ, KFC री स्पेलिंग मैं बताई दूं। के नी, तू आपणे KFC री फुल फॉर्म बता, पछे हाल जावां KFC। लुगाई के बापूड़ा धणी, तू यूं कर, बाहर मने पानीपत री गाड़ दे, थारू कोनी पाने पड़ेगी। अपन मारवाड़ी आदमी ने कांई होया करे सा कि कोई भी आदमी अगर प्रश्न पूछे नी, तो उत्तर आपणो हमेशा सही रिया करे। बिन प्रश्न में कांई कांई खोट रहे, बस आपणो उत्तर सांटा है, मजाकिया उत्तर निकलनो ही चाहिए। पछे रईसी रहेगा मारवाड़ी, पैदाइशी मारवाड़ी, 18 जन्म जाया, उत्तर तो एड़े ही निकली आपण। तो एक बार कांई होया करे कि अदालत में जाया करे नी मारवाड़ी, तो जज बिन पूछ लिया करे कि बेशर्मा, तने शर्म कोनी, तू तीसरी बार अदालत रे मायने आएगो, तने कोई शर्म जात है कि नी है? तो मारवाड़ी आदमी जज ने कहे कि ठाला बुलो, तू तो रोज आवे, तने शर्म है कांई? इतनी तने शर्म है, तने डूबन मर जाणो चाहिए कि तू तो रोज आवे अठे। एक बार मारवाड़ी आदमी जावे के खुद री मतलब भैंस बेचण ने। तो बठे कांई है, कोई ग्राहक बिन भैंस ने देखे, के बिन ग्राहक बिन मारवाड़ी आदमी ने कहवे कि भाई थारे भैंस री एक आंख काणी है, फिर भी तू इन भैंस रा 25,000 मांग रियो है, कांई चक्कर है? के भाई तने भैंस कांई आंख मटका कराणो है, दूध काढ़णो है एकदम। एक सा कांई होया करे, अपने सीकर धकेली कोई बाई होया करे। ठंडा है सीकर धकेली बाई आवे तो राजस्थान में ही है, नकटी तो बाई वे, जित्ता आपां मारवाड़ी हां राजस्थानी बाई है, बाई बड़ी बड़ी नकटी। कैमरामैन कन गी ने जान कह्यो कि भाई साहब मने एक पासपोर्ट साइज फोटो खींचन दे दो, अन बींके मायने मारे चप्पल भी आणी चाहिए। हमें एड़ा रे मायने आदमी कंफ्यूज हो जावे। बाई एक मारवाड़ी आदमी आगे झिल गई, मारवाड़ी आदमी चुपचाप कह दियो कि भाई खींच तो मैं देऊं थारी पासपोर्ट साइज फोटो, ओकड़ो बेवणो पड़ेला, तू हैंग बैठे उन टाइम, तू एक जगह ओकड़ी बेवे, तने ठा ई जगह बेवे, यूं तने ओकड़ो बेवणो पड़ेला। दो आदमी होया करे सा, एक तो मारवाड़ी होया करे और एक दिल्ली वालो होया करे। तो दोनों लुगाई कांई एक मेळा में गम जाया करे, मतलब बहुत बड़ो मेळो होया करे, मेळा में दोनों लुगाई गम जाया करे। तो मारवाड़ी आदमी लुगाई कोई घणी खास नी वे, काळी कुमटी तवा जेड़ो मुंडो वे, एन रोडी एक हेंटी तक एक पाडो है ज्यूं वे, बिल्कुल एड़ी काळी के यूं लागे धोळा कपड़ा फेरन आई वे नी, जणा पत्तासर में मकोड़ो घालियो, एड़ी लागे बा। तो दिल्ली आळा आदमी री जकी लुगाई वे, बा बेटी वे बड़ी खूबसूरत अन बड़ी सोणी। जको दोनों लुगाई हो गम जावे, जण दिल्ली आळो आदमी कहे के पहला मैं मारा लुगाई री डिटेल बताऊं तने, पछे बिन लुगाई ने होदां, थाराली लुगाई री डिटेल बता, थाराली लुगाई ने होदां। दिल्ली आळो खुद री लुगाई ने कहे के मारी डिटेल लुगाई री हुण। मारवाड़ी के बता थारी लुगाई री डिटेल केड़ी है? 5 फुट 7 इंच तो बिन हाइट है, गोरी तकी भूरी आंख्यां है, बिन स्लीवलेस तो फेरड़ी है टी-शर्ट, एन मिनी फेरड़ी है बिन स्कर्ट, और बिल्कुल गोरी चिट्टी नकदियां लोई आवे जड़ी तेड़ी लुगाई है। जण मारवाड़ी आदमी रो भेजो फिरियो के भाई अड़ावो कोनी, माली ने छोड़, पहली थाराली ने होद ना, भाई काम आई है। एक मारवाड़ी आदमी हो सा के वो बिल्कुल खुद रे चाचा रे खने गियो के चाचा जी मने इस्त्री दे दो थाणी बा। इस्त्री आया करे नी प्रेस करण आळी, के चाचा जी इस्त्री दे दो। चाचा खुद री लुगाई रा में इशारो करण का, खुद री बेटा लुगाई बिना में इशारो करण का, बारी के ले जा। के चाचा आ कोनी चाहिए, बा कपड़ा वाली चाहिए। के गेला डब्बा मिनख आ कोई बिना कपड़ा है, देख कपड़ा पहरन बैठी आई। तो सोरो बोलियो, अरे काका आ कोनी चाहिए, मारे बा चाहिए बा करंट आली। के चाचो के इने हाथ लगान देख, करंट कांई है, करंट रे अलावा हाथ न जूता न लाता न लठ हैंग मारेला। एक बार कांई हुयो सा के मारवाड़ी हूँ कोई चंदो मांगण आया करे ना आदमी, तो मारवाड़ी बिन चंदा रे में बिल्कुल देवणा में एड़ी चीज दिया करे, नाम ही हो जान जावे घर रो कीं कोनी। तो कोई बिल्कुल आदमी हो, कोई चंदा मांगण आयगा चार-पांच जणा न मारे बड़े पापा रे घरे आयगा। तो बे कोई अनाथ आश्रम खोलियो के चंदा मांगण आया, अनाथ आश्रम खोलियो सा चंदो चाहिए। तो बड़े पापा कोई कहे, मारे दो टाबरिया है, ले जा अनाथ आश्रम घाल दे, हो मारे तरफ चंदो। एक दिन स्विमिंग पूल आळा आयगा, के सा चंदो चाहिए, स्विमिंग पूल खोलिया। तो चाचा जी के बोले, दो बाल्टी भरन पाणी ले जा, इनूं पतो कोई चंदो लई। तो सा एक रिक्वेस्ट है, मारवाड़ी आदमी कनूं चंदो नी मांगणो, चाहे मर खपन मर जाओ तो ही। सा देखो, सिंगल तो आदमी सिंगल होया करे, लेकिन माणी एक आदमी होया करे अखंड सिंगल। जणे कोई चांस बणी जावे नी, तो हाथों हाथ भगवान री नजर पड़ जा, 2 मिनट में खाली कर दे माणे चांस। एक बार कांई मैं रेस्टोरेंट में बैठो, मारे कने एक कुर्सी लागोड़ी, मैं एक कुर्सी में बैठो, एक बार हूँ बढ़िया कोई नैन मटक करती करती छोरी आई। बा छोरी आन मने कह्यो कि आप सिंगल हो क्या? मैं कह्यो, हो सके भाई, अपन भगवान हामी देख लियो। मैं कह्यो, हाँ साहब, बिल्कुल सिंगल हूँ। इस तो कहणो यो के कुर्सी ले लूँ कांई, आप रे कने आली फ्री है? लो, हम इनमें कांई करणो रियो, भगवान बिल्कुल माने तकन सिंगल ही राखेला। समझ नी आ रही है, मारवाड़ में मौसम केड़ो ही चल रह्यो है, बिल्कुल कंफ्यूज है मौसम रे मामला में। बाहर कहीं जातो ही नी तो ठा नी पड़े मौसम केड़ो चले। माछर भी खावे, कांबळ भी ओढ़ां, पंखो भी चलावां, हिनान भी गर्म पाणी करां, लेकिन पियां ठंडो पाणी। केड़ो मौसम है, बिल्कुल कंफ्यूजन आळो है। मांदा पड़ जावाला, ओढ़ी ओढ़ रहीजो रजायां ने। एक कांई मारवाड़ी आदमी सा औलाद नी होती, तो बिन कोई बिन फ्रेंड आन सलाह दी कि तू यूं कर, राशि ज्योतिष पढ़, सुबह सुबह राशिफल पढ़िया कर, राशिफल रे मायने थन वास्ते बहुत अच्छी अच्छी खबर मिल जाएला। वो आदमी उठ्यो ने पहले दिन ही राशि ज्योतिष पढ़ी। हमें बिन प्रॉब्लम कांई हुण तो बिन प्रॉब्लम एक बिन औलाद नी होती। एन राशिफल रे मायने बिन नाम री पहली लाइन लिखियोड़ी कि मित्रों के सहयोग से काम बनेगा। आदमी हाथों हाथ अगले दिन राशिफल पढ़ना छोड़ दिया कि औलाद रे मायने मित्रां को सहयोग कर जरूरत है के। एक बारू से अफ्रीका हूँ एक आदमी आयो, जब वो कांई जोधपुर रे बारे में, अपना राजस्थान रे बारे में थोड़ो नॉलेज कम हो, जब नागौर चढ़ियो तो मने कह्यो कि भाई साहब, है नी, जोधपुर आवे के जण मने उतार दीजो, पाली मने जावणो है कोनी ना, ट्रेन पाली जावे, पाली लास्ट स्टॉपेज, मने पाली कोनी जावणो, जोधपुर आवे मने उतार दीजो। एन अगर मैं नी उतरूं नी तो मने के बीच में ट्रेन में कुदान फेंक दीजो जोधपुर आवे, जानकार आदमी कोनी हूँ। मैं कह्यो ठीक है, अफ्रीकन थाने ठा है, तीन चार एक जेड़ा ज वे। वो एकलो आदमी बैठ गो कासी देर तक। जी मैं आयो जोधपुर, मैं तो भाई एक आदमी ने ऊंचान फेंक दियो। धके गयो के बे भाई साहब अच्छा हाल उठिया के मने धड़ा धड़ धड़ा धड़ धड़ा धड़ गालियां बोलनी हरू करी है कि भाई साहब थे मने पाली उतार दियो अने थे मने जोधपुर उतारियो कोनी, मारो स्टेशन लारे रह गो। हमें मैं बाणी बात रो बिल्कुल गौर नी करूं, मने कहा टेंशन वे के जिके मैं जोधपुर ने ट्रेन में फेंकियो वो आदमी कुण हो। राम राम सा, खम्मा घणी, आज रे वास्ते बस इतो ही। यूं ज मारी कॉमेडी ने प्यार देवता रहीजो और पीआरजी चैनल ने सब्सक्राइब करजो। अगर आ कॉमेडी पसंद आवे तो इन कॉमेडी ने लाइक करो, शेयर करो, पीआरजी चैनल ने सब्सक्राइब करो। और अगर अगली कॉमेडी आपने बिल्कुल देखनी है तो इन कमेंट बॉक्स में जरूर बताइजो आ कॉमेडी केड़ी लागी। जय माता जी सा, राम राम, खम्मा घणी।